आग अंदर जी कीन उजामे लालण जा लाई आ। आग अंदर जी कीन उजामे लालण जा लाई आ। पहिरें ॾींहुं ॾिठुमि पाण पुनुअ खे जंहिं घूरनि सां दिलि घाई आ। हाय हाय सूरत साजन जी बेहद मूंखे भाई आ। लोक सॼे खे लताड़े मूं अखि उन साण अड़ाई आ। लोक सॼे खे लताड़े मूं अखि उन साण अड़ाई आ। सोही दिलबर मुंहिंजे दिलि संदो मूं लौह उन साण लॻाई आ। मुंहिंजे ख़ातिर मुहिब मुंहिंजे कई धोबियनि साण धुलाई आ। केचां आया केच धणी जिनजे दिलि अंदरि दगाई आ। खोले रखियाऊं ख़ूब खथूरी तिन काफ़ी कई कमाई आ। भाकुर पाए मिलिया भाउ पुनुअ सां जिनजे अंदरि दिलि ॿी काई आ। खिली खिकारियाऊं मूंसां ते मूं चयो ॼञ पुनुअ जी का आई आ। पोइ किसा कढियाऊं केच संदा तिन महफ़िल हित मचाई आ। नशा ॾिनाऊं निंड संदा तिन मत मुंहिंजी मुंझाई आ। आधी राति उथी तिन वतन वाग वराई आ। कोन जॻायऊं मुंहुं जॾीअ खे चऊं धोबिण धीअ पराई आ। हया न थिए मुंहिंजी होतन खे त भेण बराबरि भाॼाई आ। सुबुह निहारियुमि साईं अकबर चए त भलो च करे विया बेवफ़ाई आ। ॾुख मूंखे आ ॾेरनि ते हीअ जतन कोन जॻाई आ। जेॾियूं सरतियूं जाम जमा थियूं जिन हुजत पंहिंजी हलाई आ। मना कयाऊं मतां वञी उत जाइ न तुंहिंजी जाइ आ। वानर मिरूं वाटनि ते जिन खान छॾिया उत खाई आ। हितां वेयूं हज़ारे हली केच न पहुती काई आ। ससुए जवाबु ॾिनो त कीअं विसारियां वर पंजे खे मुंहिंजी साजन साण सचाई आ। हलां पोयां ते होतन जे मूंसां हादीअ जी हमराई आ। होतन कारण हब लंघे मूं अॻिते विख वधाई आ। लॻियसि पोइ लकनि में जाथे छमर नको छाई आ। कोसी लुक लकनि जी जड़ बाहि कंहिं भड़काई आ। आॾा लक अड़ांगा उते अंध उंधाई आ। वाटूं घणियूं थियूं विंदर जूं जिनजी कल न मूंखे काई आ। पाणी नाहे पीअण लाइ रुॻो ऋण पटराई आ। ॾिठो ॾिठो मूं ओचितो जंहिंजो मौला कुंवार मिलाई आ। दुआ घुरे मूं धणीअ कनूं हीअ अॼे तुंहिंजे आई आ। बचाए हिन बदूअ कनूं तुंहिंजी वाहिद रब वॾाई आ। पोइ दरी खुली पई धरतीअ मां धणीअ उत दॿाई आ। पुनु आयो पाण लही जंहिं अचे पत पुॼाई आ। पुनु आयो पाण लही जंहिं अचे पत पुॼाई आ। पोइ अंदरि सिज सजाई आ हुरनि पंहिंजे हथनि सां। अंदरि सिज सजाई आ हुरनि पंहिंजे हथनि सां।